आज वीडियो है भाई हरियाणवी भाषा में। म्हारा आ रहा था न्योता और हम जावांगे एक बर्थडे पार्टी में। तो बर्थडे पार्टी में हम टूट पड़े हैं और चालण लाग गए हैं बर्थडे पार्टी में। दादी पोता तैयार होकर ना, और भाई बहू भी है और तीनों जने जावांगे और बर्थडे पार्टी में खूब खा के आवांगे और खूब मजे करके आवांगे। और बाहर देख्या तो बाहर आ रही थी बारिश, हमने तार ली छतरी और हम चाल पड़े बर्थडे पार्टी में। हम पहुंच गया अगला के बर्थडे पार्टी में। बर्थडे पार्टी में खूब हो रही थी रौनक और आ रहे थे उनके स्टाफ के कई बड़े भूत जो बिल्कुल केक आली मेज के सहारे बैठे थे। हमने भी कती नहीं सोची, अब हम दूर बैठां, हम भी उड़े जाकर न बैठ गए दादी पोता और लागे बाट देखण, कोड ढाणा होगा केक और कोड ढाणा टूट पड़ांगे केक के ऊपर। जब आगी बर्थडे गर्ल और बर्थडे गर्ल हमने देख कर होगी राजी और भाज ली, दादी आगी, दादी आगी। और जब फिर उसके मम्मी पापा आ गए और कहण लागे, ल्याओ भाई ल्याओ, केक ल्याओ, तगाजे तै काटेंगे। और केक था मासा एंड the beer का, और जो बिल्कुल ड्रेस तै मैच करा था। और बाज गए हैं 8 और सब हो गए इकट्ठे और लाग गए भाई केक ना काटण। और जब फिर उसकी माँ चिढ़गी, कहण लागी, डट जा, तन्नै मैं बताऊंगी, और तन्नै सारे केक में हाथ सान लिए, तेरे ताईं इब्बे रुमाल ल्याऊंगी। और रुमाल ल्या कर ना फिर उसने उसके पूंछे हाथ, और भाई छोरी होगी रेडी, कहण लागी, मैं तरवाऊंगी फोटो। और फोटो तारण आले कहण लागे, मैं बढ़िया तारूंगी, मैं बढ़िया तारूंगी। पर छोरी इस तरियां राजी हो रही थी, अक ना, सब तारो मेरे फोटो और मैं अपना बर्थडे खूब हंसी खुशी तै मनाऊंगी। और जब फिर उसकी माँ ली आई पिंक रुमाल और पूंछ दिए उसके हाथ और कहण लागी, इब जै तन्नै रोला करया और आल करी तो पिटेगी। और भाई फिर आगे हैं सब आगे आगे, हाँ, मैं फोटो तारूंगी, मैं फोटो तारूंगी। और फिर इतने में आगी उसकी माँ और कहण लागी, डट जाओ, डट जाओ, थोड़ी सी वार रुको, इब्बे नहीं, और इसके पापा नै आण दो, जब फोटो तरवाऊंगी। फिर आ गया पापा, पापा चाल पड़े आगे नै, कहण लग गया, मैं भी तरवाऊंगा फोटो। और फिर जब वो पापा आगे नै चाल्या तो मम्मी बोली, डट जा, तन्नै मैं रस्सी तै बांधूंगी जब डटेगा तू आड़े। और इतने में लिया उसकी माँ रस्सी और उड़े बांध दिया। फिर वो डट गया, फिर वा छोरी हलण लाग गई, फिर वो कहण लागी, डट जा, थोड़ी सी वार रुक जा। फिर इतनी वार में बालकां नै बुलाण लागी, आ जाओ सारे आ जाओ। इब बाज गए हैं 8, 8:15, और इब कटण लाग गया है केक। और परव हो गया राजी, अक इब मिलेगा मन्नै केक। लेकिन परव नै तो एक एंजल ठा री थी और कहण लागी, रुक जा, रुक जा, पहला मैं खाऊंगी। लेकिन परव कहण लाग गया, नाक तोड़ दूंगा जै घणी बोली तो, मैं ही खाऊंगा पहला। और फिर सब तारण लाग गए फोटो, और या लगा दिए भाई आग केक में। केक में आग लागते ही सब कै न्यू होगी, कितका केक मिलेगा, या तो आग लागी। लेकिन उसकी माँ कहण लागी, रुक जाओ थोड़ी सी वार, केक का मैं टिक्का लाऊंगी। फिर उसका बाबू बोला, केक का टिक्का ना लाया करे बेहूदी, छोरी का टिक्का ला। फिर उसने छोरी का टिक्का लाया, सब ने तार लिए फोटो, और इस तरियां मन गया भाई बर्थडे। और भाई इब मिलेगा सब ने केक, और भाई सबको हो जाएगी मन में शांति। इस तरियां फिर केक में लगाए पीछे आग, फिर वो उल्टेबल कर दिया और कहण लागे, अक इब काटो। पर उसकी माँ का तो शांति ए ना थी, कहण लागी, रुक जा, रुक जा, थोड़ी सी वार और रुक जा। और इतनी वार में फिर छोरी ने मार दी फूंक और वा बुझ गई मोमबत्ती। और फिर हो गए भाई 8:15, 8:15 होते हैं सब टूट पड़े केक पे। छोरी लाग गई अपने आप चाटण, और इतने में आ गई उसकी सहेली, उसकी सहेली को ठोक दी उसने कोहणी। और फिर छोरी बोली, अक मैं ना ल्याऊँ तेरा केक, तू तो मेरा कोहणी मारे है। और इतनी वार में परव ने ठा दिया पादा, परव बोला, मैं खाऊंगा केक, मन्नै दे दे पहला तू। और भाई इतनी वार में फिर उसकी माँ बोली, डट जा, चाटा मत, चाटा मत, इब रुक जा। और एक और आ गया फिर भाई, वो बोला, मैं तो किसे ने बुलाया ही कोना, मैं तो इब आया हूँ। और इस तरियां फिर भाई मजे करे सब बालकां ने, और सब बालक हो गए राजी, और एक छोरी का फूट गया मुंह। और इतनी वार में फिर वा चिपट गई परव के, परव तै कहण लागी, रुक जा, रुक जा, मैं तन्नै एक बात बताऊंगी, मन्नै इसका कोहणी क्यों मारी, मैं बताऊंगी तन्नै। तो इतनी वार में फिर भाई पहुंच गई दादी। दादी की छोरी की ड्रेस मिल गई मैच करती। दादी तो कसूती राजी होगी, अक ओहो, मन्नै तो या ड्रेस में पहरी थी, मन्नै के बेरा छोरी की ड्रेस तो मैच कर जाएगी। और वा तो मैच कर गई भाई बढ़िया ढाला। और छोरी होगी, पोती होगी देख कर राजी दादी ने, अक ओहो दादी आ गई। वा तो चिपट गई कसूती तरियां, उसने स्पेशल न्योता दे के बुलाई थी। और फिर दादी ने खिंचवाया फोटो, दादी होगी राजी और कहण लागी, ओहो, मन्नै तो मजे हो गए। इतने में भाई उसका आ गया ताज, जो उसके सर पर पहर राख्या था, और हम छोड़ दिए फिर, अक ताज की रखवाली करनी है तमने दोनों ने। हम दो जनी थे, एक ब्राउन सूट आले अर एक मैं। इतने चोर आ रहे थे, सब का जो था वो मकसद था उस ताज का हीरा चोरी करण का। अर इतने हो गए मिज्जो, सब सोचे थे कि मैं चोरी करूँ, मैं चोरी करूँ, लेकिन हम भी कसूते थे, हमने बिल्कुल भी अपनी नज़र नहीं हटाई। इतने लोग आ रहे थे, सबका मकसद यो ही था कि हाँ भाई, हम ताज का हीरा चोरी करके लेके जाएंगे। लेकिन इतनी बार में फिर आ गया खाणा, खाणे पर टूट पड़े। खाणा बहुत मज़ेदार था और सब ने छक छक के खाया और सबका पेट भर गया। सब ने पोती तै आशीर्वाद दिया और जुग जुग जियो। और इतनी बार में फिर होगी भाई पार्टी ख़त्म। मज़े आए और खाणा बहुत टेस्टी था। और आपने वीडियो कैसी लगी ज़रूर से बताना। और बच्चे हो रहे थे राजी। और वीडियो में लाइक, शेयर, कमेंट करना। और सभी हंसी खुशी से रहो और मस्त रहो और अपने अपने कामों में व्यस्त रहो और न्यू चुगली करते रहो। मिलते हैं अगले व्लॉग में। जय श्री कृष्णा, राधे राधे।